या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। आज माई के दरबार लगल स्टूडियो सीएमवी में एमटी हिट्स भजन के माध्यम से हम रवि राज दीपू आज सीएमवी स्टूडियो में माई के आसन आइल। हमरो मौका मिलल माई के बुलावे के घोरावे के। कैसे राजू भैया खड़ बदुअरिया पबल काला चार हो कर तू नजरिया सुन ले तू पुकार हो। खड़ बदुअरिया पबल काला चार हो कर तू नजरिया सुन लिह तू पुकार हो। तब भइल बहुते अबेर जनी देरी कर घोर अनहरिया जिनगिया में भइल घोर अनहरिया जिनगिया में भइल ये मैया सवेरे कर घोर अनहरिया जिनगिया में भइल ये मैया सवेरे कर। खड़ बदुअरिया पबल काला चार हो कर तू नजरिया सुनी लिह तू पुकार हो। खड़ बदुअरिया पबल काला चार हो कर तू नजरिया सुनी लिह तू पुकार हो। भइल बहुते अबेर जनी देरी कर घोर अनहरिया जिनगिया में भइल घोर अनहरिया जिनगिया में भइल ये मैया सवेरे कर घोर अनहरिया जिनगिया में भइल ये मैया सवेरे कर। क्या बात है, जय हो बाबा बबलू बाचा। तुमसे बढ़ के बदानी सारा जग के हौ महारानी। बढ़ के बादानी सारा जग के हौ महारानी। कृपा हमरो पमयरिया एक बेरी कर घोर अनहरिया जिनगिया में भइल घोर अनहरिया जिनगिया में भइल ये मैया सवेरे कर घोर अनहरिया जिनगिया में भइल ये मैया सवेरे कर। बाबा चाही खाली तू ही शीतला तू ही काली धुरिया चरनिया के खाली चाही
रविराज के गलतिया कुल अनेर करा घोर अनहरिया जिनगिया में भाई घोर अनहरिया जिनगिया में भाई